तो नाजरीन, कश्मीर न्यूज़ में अब वक्त हो गया हमारी खुसूसी पेशकश डुग्गर खबरां का। तो आप देखिए जम्मू की खास खबरें। आपको बताते चलें कि मजीद ताज़ा खबरों के लिए आप लॉग इन कर सकते हैं हमारी वेबसाइट news18urdu.com पर। जम्मू च अर्बन लोकल बाडीज ताईं 13 साल बाद चुनांऽ होआ'रदे न। पैह्ले चरण दी वोटिंग च लोकें बड़े जोश ते उत्साह कन्नै हिस्सा लैता। लोकें मेद प्रगट कीती जे चुनाएं बाद चुनोइयै औने आह्ले नुमाइंदे मुतलका वार्डें दे लोकें गी पेश आवा'रदी समस्याएं दा नबेड़ा करङन। चेता र'वै, अर्बन लोकल बाडीज दे चुनाएं ताईं पैह्ली बारी इलैक्ट्रानिक वोटिंग मशीनें दा इस्तेमाल कीता जा'रदा ऐ। जेह्ड़ी एह् इलैक्शन होआ करदी ऐ अपनी म्युनिसिपैलिटी दी, एह् अपनी अस मर्जी कन्नै वोट देआ दे आं, कुसै दा कोई दबाव नेईं, कोई लड़ाई नेईं, कोई झगड़ा नेईं ऐ। जो साढ़ी मर्जी करू, जेह्ड़ा साढ़ा बंदा कम्म करदा, असें उसी वोट देना ऐ। कुसै कन्नै कोई लागबाजी नेईं ऐ, कोई भाईबंदी नेईं ऐ। जेह्ड़ियां इलैक्शनां सियां, एह् 10 साल तों, 15 साल तों रुकियां पेइयां सी। साढ़े सारे कम्म रुके पे सी, सड़कां दा, गलियां दा बहुत बुरा हाल सी। असीं बड़ी बारी लोकां कोल जाके कंपलेनां कीतियां, पर सुनवाई नहीं सी होंदी। हुन सानूं आस हैगी ऐ भई साढ़ी सुनवाई होगी, ते इस वास्ते। रजौरी जिले दी पंजें म्युनिसिपल कमेटियें ताईं होए दे चुनाएं च लोकें बड़े जोश ते उत्साह कन्नै वोटिंग च हिस्सा लैता। नौजवान वोटर जिनें पैह्ली बारी वोट पाया, उंदा उत्साह दिक्खने आह्ला हा। वोट पाने बाद लोकें मेद बन्नी जे इक दशक थमां मते अरसे बाद होई दी वोटिंग मुजब चुनोइयै औने आह्ले कौंसलर मुतलका वार्डें च गलियें, नालियें, राबता सड़कें, पीने आह्ले पानी ते बिजली सप्लाई दी समस्याएं शा लोकें गी छुटकारा दुआङन। क्या आखने ओ तुस? पैह्ला वोट ऐ, में एह् आखना चाह्न्नी कि असें हर चीज दी सुविधा होनी चाहिदी ऐ। में पैह्ला वोट पाया ऐ, में आखनी आं कि असें पानी बहुत कम ही मिलना ऐ, असें पानी मिलना चाहिदा, लाइट मिलनी चाहिदी, हर चीज दी सुविधा होनी चाहिदी। मेरा पैह्ला वोट ऐ, में आखना चाह्न्नी आं कि जेह्ड़े में वोट पाया, मेरे वोट ना अच्छा, मतलब, इस्तेमाल कीता जाए। क्या क्या उम्मीदां न? जेह्ड़ी गंदगी बगैरा, नालियां बगैरा गंदियां न, इ'नेंगी साफ कीता जाए। में वोट पाया कि में उम्मीद ऐ कि मिगी कि एह् जेह्ड़ा असां ना गलियां दा कम्म ऐ जां एह् बिच नालियां ना, एह् रोड ऐ, एह् बननी चाहिदी। सांबा जिले च त्रीए चरण च अर्बन लोकल बाडीज ताईं 13 अक्तूबर गी वोट पौने न। जिले दी चार म्युनिसिपल कमेटियें बाड़ी ब्राह्मणा, सांबा, विजयपुर ते रामगढ़ ताईं वोट पौङन। इस बारी सांबा जिले च चार नमें वार्ड शामल कीते गे न। सांबा म्युनिसिपल कमेटी दे 17 वार्डें ताईं चुनांऽ होङन। लोकें इस गल्ला लेई खुशी प्रगट कीती ऐ जे नमें वार्डें दे लोक शैह्‌रदार होई गे न ते उ'नेंगी पेश आवा'रदी समस्याएं दा नबेड़ा होग, लेकिन किश हिस्सें गी पंचैत कन्नै रलाए जाने उप्पर लोकें नाखुशी बी प्रगट कीती ऐ। ऐसा ऐ कि अगर अस अज्ज म्युनिसिपल लिमिट दे बिच आए आं ते एह् ते इक स्वाभाविक ऐ कि अगर अस म्युनिसिपल लिमिट च आए आं ते साढ़े इत्थै सुधार होना गै होना ऐ, क्योंकि फंड्स जेह्ड़े न ओह् काफी अवेलेबल। भलेस च आयोजित जिला सतह दा द'ऊं ध्याड़ें दा वालीबाल टूर्नामेंट संपन्न होई गेआ। टूर्नामेंट दा आयोजन एमसीसी भलेस ने Youth Sports Services, Government Higher Secondary School चिली भलेस ते EESS&C society भलेस दे सैह्योग कन्नै कीता। टूर्नामेंट च वालीबाल दियां 20 टीमें हिस्सा लैता। फाइनल मकाबला रजौरी लायंस ते एमसीसी बनिहाल बश्कार होआ। एमसीसी बनिहाल ने 3-1 कन्नै फाइनल जित्तेआ। बनिहाल दे तस्कीन गी मैन ऑफ the series, जदके जफरुल्ला नायक गी मैन ऑफ the match घोशत कीता गेआ। एमएलए भद्रवाह दलीप सिंह परिहार होरें 10,000 रपेऽ, जदके कांट्रैक्टर